ला जन कपाया। जन भेणुन भायर कुहाया, जन वन्युन वर कुहाया। जेके ट्रोड़िय वरा पा खोड़िय वरा कुर्बान ऐं मुज़फ़र रूप लहा। जन मक्तल गाह सजाया, जन ते वेरन का तवहाया। जन माउन पुत्र कुहाया, सिर सिंध ला जन कपाया। एडा पुता इरादा हंजे के की न झुकिया ऐं की न विकिया। एडा पुता इरादा हंजे के की न झुकिया ऐं की न विकिया। रतो रतो थिया वरी आया बिया की न पोइते हटिया। हू त वधंदा वया नारो सिंजो हणी झंडो खणी। देश भक्तिय जा नारा ही समझी सुणी। महकूमन ला जा धरती ट्रम बणी। हू नंगन ऐं दंगन जा हथे सधणी। तंजी हर हिक अदा मुखे हर हर बणी। शींह गजगार जा हलिया बाहूं हणी। गोलियुन जा जो वस्कार थी हवया सां घड़जे ज़िले सुडकार थी विया। सन जी मिट्टी मल्हाए आया, जन ते वेरन का तवहाया। जन माउन पुत्र कुहाया, सिर सिंध ला जन कपाया। हाणे अचो त ज़िक्र कयूं था ही शहीद मुज़फ़र भुट्टे जो। हाणे अचो त ज़िक्र कयूं था ही सूरिह मुज़फ़र भुट्टे जो। तार चरत ॾिसो ॿुधो ही बुक सो ऊंधो बि टंगियो ना। सुन में वरी सां सां भरियल के गिलास विधऊं। इन जा नहब कढियूं सीनू चीरे छॾियूं तब की न झुकियो। हू त विढ़ंदो रहियो 21 मई जो ॾींहुं जो आयो। 15 महीना टार्चर सिलसिलो। 2012 ते लाशो हुन जो मिलियो। हुन साह ॾई वे साह ॾिनो। सॼो कपजी वियो ऐं बटिजी वियो। हू जो आकाश दरिया है ना जो अबो। हू जो आकाश दरिया है ना जो अबो। जिंजे मौत मथा हुन घोट मथा सिंध रोई पे नुहा गाया। जन मक्तल गाह सजाया, जन माउन पुत्र कुहाया। सिर सिंध ला जन कपाया। मेहराण मीराणी हुंजा न हुंजा किरदार गवाही ॾई वेंदो। मेहराण मीराणी हुंजा न हुंजा किरदार गवाही ॾई वेंदो। जॾहिं बाड्र अचो या बरसा लंघो कुल 4 बगोड़ा ॾई वञिजो। ईअं चई वञिजो सिंध सां हो सचो गीत क़ौमी गाए। वचन वरजाए सप लांदक जो हर शहीद संदो। खून तारीख़ अथव ऐं वॾी चीख अथव। मोहन जी मिटी ही गवाही ॾींदी। मोहन जी मिटी ही गवाही ॾींदी। वसे दे बल बंदर अचे राजा ॾहर जी। एम सैयद रहबर हो मुंहिंजो। हुन जो पैगाम पुरजो परूड़ियो अचो। मुंहिंजो लाशो मिटीअ मां हवाले कजो। क़ौमी तहरीक मेला मचाया। सिर सिंध ला जन कपाया। जन भेणुन भाउर कुहाया। जन वञुन वर कुहाया।
के ट्रोड़िया वारा पा खोड़िया वारा कुर्बान ऐं मुज़फ़र रूप लहा जन्म तलगाह सजाया